अस्सलाम वालेकुम नाज़रीन, दादू खां सरवर जलाल सोलंकी जी ख़बर ॾींदा हलूं। दादू फुलजी स्टेशन लिंक रोड हंधा हंधा उखड़ी तबाह थी वियो। रोड में ईंदड़ मोरियूं पिण भॼी पयूं। रोड तां गुज़रंदड़ नंढियूं वॾियूं गाॾियूं क्रॉसिंग दौरान हादसनि जो शिकार थियण लॻियूं। रोड तां गुज़रंदड़ वाटुहड़नि दरिया ख़ान झतियाल, सत्तार रमज़ान सोलंकी ऐं ॿियनि दायूं त रोड खे ठहंदे 1 साल थियो आहे, पर हाणे रोड कचो रस्तो थी वियो आहे। रोड जा किनारा ख़तम थी विया आहिनि। हुननि चयो त रोड ते ईंदड़ ज़रई पाणीअ जूं क्रॉसिंग वारियूं चारई मोरियूं टुटी पयूं आहिनि। हाणे रोड मोतमार रोड तौरु सॾियो वञे थो। चूंडियल नुमाइंदनि प्रोवेंशनल हाईवेज़ जी नाअहली आहे। जन रिश्वत एवज़ ठेकेदारनि खे ठीको ॾेई का ऑडिट न कई। वाटड़ू माण्हुनि सिंध हाई कोर्ट जे चीफ जस्टिस सेशन जज दादू DC दादू खां मुतालबो कयो त रोड तइमीर कराए इंसानी जानियूं बचाइण लाइ अॻुवाट उपाउ वरिता वञनि।